लिखचका दव समाचार अध्याय 2। यीशुस ही कुन्दरना। अबड़ा उल्ला नू रोम ता कोहाँ बेलस अगस्तसस तंग्है हुमरी राजी ही हुमरा आलर गही जनगणना नना गे हुकुम चिच्चस। क्विरिनियसस सीरिया क्षेत्र ता राज्यपाल रहचस, ख़ने आ बेड़ा जनगणना नना पहिला बेर रहचा। ख़ने हुमरा आलर नामे दर्ता नना गे तम्है तम्है शहर नू केरर। औंगे यूसुफस गालील जिल्ला ता नासरत शहर ती यहूदिया जिल्ला ता बैतलहम शहर नू केरस। आद बेल दाऊदस गही शहर रहचा। यूसुफस असन केरस, एन्देरगे कि आस दाऊदस गही बनस ता रहचस। आस मरियमन नामे दर्ता नना गे संगेम होच्चस कि केरस, एन्देरगे कि मरियम गने आस गही छेका मंजकी रहचा। मरियम आ बेड़ा भरी देह रहचा। और एका बीरी आर बैतलहम नू रहचर ख़ने मरियम गही ख़द्द मन्ना बेड़ा अंड़सिया। आद तंग्है कोहाँ तंगदसिन जनम चिच्चा और आसिन लेदरा नू पुज्जिया और गोहलिन ता लैद नू उइय्या। एन्देरगे का आर गे रअना अड्डा असन मला रहचा। मेढ़ो खापुर गुट्ठिर और मेर्ख़ा दुत गुट्ठिर। आ माख़ा बैतलहम शहर हेद्देम पड़ती नू मेढ़ो मिन्तुर रहचर। अबड़र माख़ा बाकी तंग्है मेढ़ो जेरन खापा लगियर। धर्मेस गही ओरोत मेर्ख़ा दुतस अबड़र हेद्दे एथरस और धर्मेस गही बिल्ली अबड़र गही चारो तरा बिलचिया, ख़ने अबड़र बग्गेम इलचियर। लेकिन मेर्ख़ा दुत आरिन बाचस, अमा एल्चा, एन्देरगे का एरा एन निमरिन सोझेम खुसमारना दव समाचार मेन्तओन, आद हुमरा आलर गे मनो। इन्ना दाऊद बेलस गही शहर नू निम्है बछाबउस कुन्दरका रअदस, आसिम ख्रिस्त उर्बस हिकदस। निमा गे ईद ही एन्ने चिन्हा मनो, नीम ख़द्दासिन लेदरा नू ओजरका और गोहलिन ता लैद नू किन्दरका ख़क्खोर। ख़ने अंचोख़एम और बग्गे मेर्ख़ा दुत गुट्ठी असन एथरर, ख़ने धर्मेस गही ओहमा नन्तेम एन्ने डंडी पारा हेलरर। हुरमी ती मइय्याँ मेर्ख़ा नू रऊ धर्मेस गही ओहमा मनन नेकआ, और ख़ेख़ेल नू आ आलर मझी नू नेख़य ती आस खुसमारदस, अबड़ा होरमर गे शांति मनन नेकआ। एका बीरी मेर्ख़ा दुतस अबड़र गुस्ते ती किर्रियर कि मेर्ख़ा नू केरर, ख़ने खापुर गुट्ठिर ताम ताम कछनखरआ हेलरर। बरा नाम बैतलहम गुट्ठी कालोत और एन्देर मंजकी रई और अदिगही पत्त नू मेर्ख़ा दुत ती धर्मे उर्बस नमा गे तिंगका रअदस अदिन एरोत। ख़ने अबड़र हबर हबर केरर की मरियम और यूसुफस दोनों गोडेरिन और ख़द्दासिन लैद नू किन्दरका ख़क्खियर। ख़ने इदिन ईरियर की आ ख़द्दस गही पत्त नू अबड़रिन तिंगका कत्था अबड़र चारो तरा तिंगियर चिच्चर। ख़ने मीनुर होमरा आलर ई खापुर ती अबड़रिन तिंगका आ कत्था गुट्ठी नू छक्केम पड़ारर। लेकिन मरियम ई हुमरी कत्थन याद नन्तेम और तंग्है जिया नू मुइय्या। एकन्ने अबड़रिन बाचका रहचस अन्नेम हुमरी कत्था मेंजका और ईरका खतरी धर्मेस ही बग्गे ओहमा नन्तेम खापुर गुट्ठी किर्रियर। ख़द्दस ही नामे यीशु पिंजियर। ख़द्दस ही कुन्दरका आठो उल्ला नू यूसुफस और मरियम धर्मेस गही व्यवस्था लेखा ख़द्दस ही खतना नंजर की आस गही नामे यीशु पिंजियर। मरियम भरी देह मन्ना अगु मेर्ख़ा दुतस अदिन ख़द्दस गही नामे यीशु पिंजके बाचका रहचस। धर्मेस ही मंदिर नू बोलो यीशुसिन सोंपना। मोसस ही व्यवस्था लेखा अबड़र गुट्ठिर शुद्ध मन्ना बेड़ा मंजका ख़ोख़ा यूसुफस और मरियम बोलो यीशुसिन धर्मेस हेद्दे सोंपआ गे यरूशलेम मंदिर नू ओन्द्रर। धर्मे उर्बस ही व्यवस्था नू एन्ने लिखरकी रई, ओरे नू कुन्दरका हुमरी कोहाँ ख़द्दस तो धर्मे उर्बस ही खतरी नेम्हा उइय्या पड़ारो। और धर्मे उर्बस गही व्यवस्था नू लिखरका लेखा पड़की ही ओन्द जोड़ा मा होले पेरवा ही ओन्द जोड़ा अबड़र दंडे अरगतआ गे ओन्द्रर। आ बेड़ा यरूशलेम नू सिमियोन नामे मंजका ओरोत लोगस रहचस। और आ लोगस धर्मी और धर्मेस गही भक्त रहचस। आस इस्राएलीरिन बछाबउ आलस गही आसे एरा लगियस और नेम्हा बोलतस आस गने रहचस। धर्मे उर्बस ही ख्रिस्तसिन मला एरना गूटी नीन मला खेए बाचस की आस गे नेम्हा बोलतस पहले तिम थाह चिच्चका रहचस। और आस नेम्हा बोलतस गही अगुवाई तरतु मंदिर नू बरचस। एका बीरी तंग्यो तम्बर ख़द्द यीशुसिन व्यवस्था लेखा बिधि नना गे मंदिर नू ओन्द्रर ख़ने आस ख़द्दसिन तंग्है कोइछा नू होच्चस और धर्मेसिन धैन चिच्चस की बाचस, हे धर्मे उर्बायो, नीन निंग्है नोकरासिन निंग्है आनका कत्था लेखा अक्कु एंगा शांति ती बिदा चिआ। एन्देरगे का एंग्है ख़न्न निंग्है उद्धार ईरकी रई। नीन आसिन होमरा आलर गही अगु सपड़ाचका रअदय। ईस नन्ना एन यहूदिर गे डहरे एदआ गे और निम्है इस्राएली आलर गे ओहमा गही खतरी बिल्ली हिकदस। यीसुस गही तंगियो तम्बर आस गही बाचका कत्थन मेंजर की छक्केम मंजर। अदी ख़ोख़ा सिमियोनस अबड़र गे आसिस चिच्चस और आस गही तंगियो मरियमन बाचस, एरय, धर्मेस ई ख़द्दसिन इस्राएल नू बग्गे आलरिन आस ती नास नना गे और बग्गे आलरिन उद्धार नना गे चज्जियस। और ईस धर्मेस ती एदबअना ओन्टा चिन्हा रअदस, लेकिन बग्गे आलर ईसिन अस्वीकार ननोर। औंगे बग्गे जिया ही सोच गुट्ठी बिल्ली नू एथरओ, और तलवार ती उम्पना लेखा निंग्है अपना जिया हूँ बग्गे नुंजओ। मंदिर नू हन्ना बअना ओन्टा पच्चो अगमजानी रहचा, आद आसेर बनस ता फनुएलस ही तंगदा रहचा। बेंजा मंजका 7 बछर ख़ोख़ा आद बेवा मंजकी रहचा और आद 84 बछर ही मंजकी रहचा। आद मंदिरन मला अम्बा लगिया, उबसका और बिनती गने उल्ला माख़ा आद धर्मेस ही सेवा नना लगिया। आ बाकी आद बरचा की धर्मेसिन धैन चिच्चा और यरूशलेम ता उद्धार गे आसे ईरू हमरारिन ख़द्दस गही पत्त नू बाचा। नासरत नू किर्रियर। ख़ने यूसुफस और मरियम धर्मे उर्बस गही व्यवस्था लेखा हुरमी नलख मुंजियर की गालील ता तम्है शहर नासरत नू किर्रियर। ख़द्द यीसुस परदनुम और बरियो मनतेम और बुद्धि नू बढ़रनुम केरस और धर्मेस गही अनुग्रह आसी मइय्याँ रहचा। धर्मेस ही मंदिर नू ख़द्द यीसुस। यीसुस ही तंगियो तम्बर हरेक बछर निस्तार पबनी नू यरूशलेम काला लगियर। एका बीरी यीसुस 12 बछर ही रहचस ख़ने आर तम्है रीति रिवाज लेखा पबनी गे यरूशलेम केरर। पबनी ही उल्ला मुंजरा ख़ने आर एड़पा किर्रा हेलरर। यीसुस यरूशलेम नुम रही केरस, लेकिन इदिन तो तंगियो तम्बर मला अख़चर। आर सोचआ लगियर का यीसुस तम्है संगेर गने रहचस। आर ओन्द उल्ला ही डहरे इक्का रहचर। आर आसिन तम्है पहियर नू और तम्है संगेर नू बेद्दा हेलरर, लेकिन यीसुस मला ख़क्खरस। ख़ने आर बिद्दनुम बिद्दनुम यरूशलेम किर्रियर। तीन उल्ला ख़ोख़ा आर आसिन धर्मेस ही मंदिर नू यहूदी धर्म गुरुर गही मझी नू उक्कियस की आर गही कत्थन मेन्तेम आरिन प्रश्न मेन्ना ख़क्खियर। मीनू गुट्ठिर होरमर आसी ही बुझरना शक्ति और आसी गही उत्तर चिअना ती छक्केम मंजर। यीसुस गही तंगियो तम्बर आसिन ईरियर की छक्केम मंजर। और आस गही तंगियो आसिन बाचा, ए बेटा, नीन एम्है गने एन्देर गे एन्ने नंजकय? एरा, निम्बस और एन हैरान मंजकम की निंगन बेद्दा लक्कम। यीसुस आरिन बाचस, नीम एंगन एन्देर गे बेद्दा लक्कर? एन्दरा नीम मला अख़दर, एंगा एम्बस ही एड़पा नू रअना रई? लेकिन आस गही बाचका कत्थन मरियम और यूसुफस बुझरअम पोल्लर। तब यीसुस तंगियो तम्बर गने नासरत केरस, आस आर गही आज्ञा मानचस की रहचस। आस गही तंगियो ई हुमरी कत्थन तंग्है जिया नू उइय्या। ख़ने यीसुस लूर नू, देह नू और धर्मेस और आलर गुट्ठी ही अनुग्रह नू बढ़रनुम केरस।